अब हमारे बीच आ रहे हैं छत्तीसगढ़ के जाने माने कवि राजेंद्र गौतम जी। वैसे तो मैं ओतेक बड़ कवि नो हों, एती ओती के बात ला जोड़ के कहि देत हूँ। अउ मनखे मन कहूँ गारी देथे, का करबे, उहू ला सहि लेत हूँ। अब अलवा जलवा कवि हरंव, गलती तो मोर से होबे करही। फेर हाँ, गलती में तुमन ध्यान देहू, गलती में तुमन ध्यान देहू, अउ ध्याने बस तो देहू। गलती कहूँ हो जाही, तो तुमन मोर काय कर लेहू? आजकल जमाना बहुत खराब हे भैया, देखा सीखी के जमाना हे। एहा अइसना करत हे, त हमू हा वइसनेच करबो। ए जमाना हवय। कोनो हा कहूँ घर बनावत हवय, तो आदमी कहिथे कि हमू घर बनाबो, भले वो हा कर्जा में लदा के घर बने पहिली मर जाए। खास करके ए गुण हा माई लोग मन के अंदर ज्यादा पाए जाथे। माई लोग ऐसे प्राणी हरे, दूसरा ला देख के उही सोचथे कि हमू हा ओकरे कस करबो। रास्ता म नौजवान टूरी टूरा फरफटी में जात रहय। रस्ता म नौजवान टूरी टूरा फरफटी म जात रहय अउ कनिहा ला पोटारे हे। हाँ, अउ कनिहा ला पोटारे हे अउ मया के गोठ गोठियात रहय। अब ओ मन ला देख के हमर बाई किथे, "हमू तोर कनिहा ल पोटारबो।" मैं केहेंव, "अरे ददा, थोकन उमर के तो लिहाज कर, दुनिया वाला का किही, ओकर से तो एक कन डर।" मैं केहेंव, "टार, मैं मोर कनिहा नइ पोटवारंव, मोला गुदगुदासी लगथे।" अतका बात सुन के ओकर मुहूं घुघुआ कस फूल गे। अतका बात सुन के ओकर मुहूं घुघुआ कस फूल गे। अब मैं नइ जियंव, फांसी लगाहूं, अइसे कहिके मोर गला धर के झूल गे। मैं केहेंव, "चला, कनिहा ला धर, अउ जइसने तोर मर्जी हवे, तैं वइसने कर।" अब पहिली बार बाई हा मोरो कनिहा ल धरे रहय, महूं मजा आवत हे। अब पहिली बार बाई हा कनिहा ल धरे हे, महूं मजा आवत हे। फेर काय करबे, नाखा बाढ़े हे, सूजा कस बेधावत हे। अब मैं ठहरेंव पत्नीव्रता पुरुष। मैं ठहरेंव पत्नीव्रता पुरुष, तभो ले कुछु नइ केहेंव। बाई सन हाँसत रहंव, भले दुख म रहेंव। जइसे डसका परे, जइसे डसका परे, मोर दुख ह बाढ़त जाय। जइसे डसका परे, मोर दुख ह बाढ़त जाय। अउ ए डहन बाई पीछू म बइठ के रंग रंग के गोठियावत जाय। थोकन आघू गेन, बड़े जन ब्रेकर आगे। थोकन आघू गेन, बड़े जन ब्रेकर आगे। नाक ह बाढ़े रहय, पेट म गोभा गे। खून के मारे कनिहा ह लाल होगे, खून के मारे कनिहा ह लाल होगे, अभी ले पीरा माढ़े नइये। ए बात ला 2 साल होगे, ए बात ला 2 साल होगे। अब आजकल के नारी मन ला तैं हा नीचा नहीं देखा सकस, काबर ओकर दिमाग ह ओवर चलथे। लेकिन पत्नी अउ पति के बीच में कुछ न कुछ खट्टी पिटी होते रहिथे। एक दिन मोर दिमाग खराब होइस। हमर घर बाई ह अपन आप ला बहुत महान समझथे, त आज एला नीचा दिखाना हे कहिके ठान लेंव। अउ जइसे वो ह भात ला धर के मोर तीर आइस, दू कौंरा भात ला खाएंव, अउ दू कौंरा भात ला खाए के बाद बाई ला नीचा दिखाना हे कहिके, दू कौंरा भात ला खाए के बाद बाई ल कहेंव, "कस वो, कइसे आज तैं भात साग रांधे हवस? पूरा गोबर कस लगत हे।" अतका बात सुन के बाई नर्वस नहीं होइस, बल्कि मोर ऊपर हंसे लग गे अउ कहे लगिस, "अई, आज के साग ह गोबर कस लगत हे? तहूं एकदम अलकरहा मनखे हस, तहूं ह कोन जन कब कब गोबर ल घलो खा डरे हस।" एक दिन एक झन दरुहा मोला रास्ता मिल गे। अब वो दरुहा ल पूछ परेंव कि कस जी भाई, आज का साग खाए हस? दरुहा कहे लगिस, "मत पूछ साहब, भाई, मत पूछ साहब, मत पूछ।" मैं कहेंव, "ले रे भैया, मत बता।" ये बात ला सुन के दरुहा कहिथे, "ले ना पूछ साहब, ले ना पूछ, ले ना पूछ।" मैं कहेंव, "का साग खाए हस तेला बता, एती ओती मत कर, बने ढंग के गोठिया।" अब ये बात ला सुन के दरुहा मार एकदम भांय भांय चिल्ला के रोए बर धर लिस। अउ रोए के बाद कहे लगिस, "हमन गरीब मनखे साहब, हमन गरीब मनखे साहब, 3 दिन ले नून सन खात हंव। हमन गरीब मनखे साहब, 3 दिन ले नून सन खात हंव, अउ आज इतवार हरे, 1 किलो कुकरी लात हंव।" ये हरे जमाना। मनखे भले एक दिन में 200 के सब्जी ल खा दिही, अउ उही ल कहूँ 20-20 रुपया के रोज खातिस, तो चटनी म काबर चाट के खातिस? लेकिन जमाना, वाह रे जमाना। मैं कहेंव, "तैं अतका गरीब हस, जेन में तैं नून सन खाथस? ए बता, तैं का कमाथस?" दरुहा कहे लगिस, "मिस्त्री काम करथंव, रोज 400 कमाथंव। मिस्त्री काम करथंव, रोज 400 कमाथंव, 9 बजे जाथंव अउ 6 बजे आथंव।" मैं कहेंव, "अरे, रोज के 400 कमई हवय, तभो ले तेहा साग संग नइ खा सकस जी, वहाँ नून ला चाट के खाथस भात ला।" दरुहा कहे लगिस, "आहा, महंगाई के जमाना हे साहब, 400 में का होही? महंगाई बाढ़ गे हे।" हाँ? महंगाई बाढ़ गे हे, 400 का 4000 नहीं पूरे। दरुहा कहे लगिस, 400 का होही साहब, महंगाई ह मारत हे। अरे 400 का होही साहब, महंगाई ह मारत हे। अउ ए डहन बात ह पूरा नहीं होहे, अउ दारू ल फेर निकाल के ढारत हे। मैं कहूँ, अरे, वह 400 तो नहीं पूरे जी। दुनिया में मनखे 200 के बनी करत हे अउ बनी करके चार झन लइका ल पालत हे अउ खुशहाल जिंदगी जियत हे। अच्छा, हमको सिखा रिया है। दरुहा कहे लगिस, 100 रुपया के दारू अउ 50 रुपया के चिखना, 100 रुपया के दारू अउ 50 रुपया के चिखना, दोबारा मत पूछबे मोर हिसाब ला, पेन कॉपी में लिखना। 50 रुपया के गुटखा अउ 20 रुपया के चाय, 50 रुपया के गुटखा अउ 20 रुपया के चाय, 50 के पेट्रोल डारथों, 50 के पेट्रोल डारथों अउ सिगरेट ह 30 रुपया के ताय। अब हिसाब कर ले साहब, ए ह मोटी मोटा खर्चा हरे, बचिस कतका? 100 रुपया। त 100 रुपया में अपन का परिवार ला चलावंव कि दोस्ती यारी मनावंव? त का 100 रुपया में ये महंगाई में मोर खर्चा चल सकत हे? त मैं ला नून संग कहूँ नहीं खाऊं, त का मैं गोभी संग खाऊं? 100 रुपया मोर कैसे खर्चा चलही? ये जमाना है आजकल। आज महंगाई ह बाढ़े नहीं है, बल्कि हमर खर्चा बाढ़ गए हवय। यदि हम अपन खर्चा में कंट्रोल करन, तो हम 100 रुपया में घलो जिंदगी जी सकत हन। आनी बानी के साबुन में नहात हन, माटी में नहा। मोबाइल के जबरदस्ती खर्चा है, गाड़ी के जबरदस्ती खर्चा है, फ्रिज रखे हन, दुनिया प्रकार के, नाना प्रकार के चकाचौंध में हम जीथन अउ का किथन, महंगाई बाढ़ गे हे। अरे भैया, महंगाई नहीं बाढ़े हे, हमर खर्चा बाढ़ गे हे, हमर खर्चा बाढ़ गे हे।